جذبہ بنتا ہے، تصور ہوتا ہے، تخیل آتا ہے، اور اس کے بعد لفظیات کا انتخاب ہوتا ہے، پھر مصرع بنتا ہے اور پھر شعر وجود میں آتا ہے، اور تب جا کے شاعر آپ کے حضور شعر پیش کرتا ہے۔ جتنے مراحل درپیش ہیں اس کے لیے علم کی ضرورت پڑتی ہے۔ میں صاحب علم شاعر کو آواز دے رہا ہوں، جو تنقید ہو یا تحقیق، غزل ہو یا نظم، ہر جگہ اپنی شخصیت کا پرچم بلند کیے ہوئے ہیں۔ تیرا دشمن کرتا ہے تشہیر میری، میری ایک ایک بات اٹھائے پھرتا ہے۔ بہت اچھا جی۔ تھوڑا لگے بڑے عرصے بعد آیا ہوں مکے میں، تو میں بہت ساری چیزیں یہ شاعری نے اجازت سے ہاں اس میں تازہ ہے، ساری تازہ ہے، یہ میں یقین دلا۔ اچھا گڈ گڈ زبردست۔ ہاں ہاں سناؤ کہ گنتے رہو گے؟ ہاں یہ وہ چیز ہے، جناب میں نے اس کا نام دیا ہے غزل نما۔ ہاں جی، غزل نما غزل نہیں ہے، یہ غزل نما ہے۔ پیش کرتا ہوں۔ کاٹ کی تلوار کی باتیں کریں، کاٹ کی تلوار، کاٹ کی تلوار کی باتیں کریں، دوست ایسے پیار کی باتیں کاٹ کی تلوار کی باتیں کریں، دوست ایسے پیار کی باتیں کریں، اور درد گردہ کا مجرب ہے علاج، درد گردہ کا مجرب ہے علاج، درد گردہ کا مجرب ہے علاج، پہلو دلدار کی بات۔ دلدار کی باتیں کریں۔ اور ہم غریباں چاک دامن چاک دامن تار تار دستار کی باتیں کریں۔ واہ واہ ذرا بائیں طرف چلتے ہیں کہ چرس کے نشے میں از خود رفتگاں، واہ واہ واہ، از خود رفتگاں، واہ واہ، از خود رفتگاں، تالے بیدار کی بات، واہ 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 واہ، تالے بیدار کی باتیں کریں۔ غزل کہتے ہیں، بتاتے ہیں غزل، واہ واہ، غزل کہتے ہیں، بتاتے ہیں، غزل، یار کس نے یار کی بات، واہ یار کس واہ، میں یار کی باتیں کریں۔ واہ ہاتھ حسرت کرنے پر یاد دے، واہ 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 واہ، ہاتھ حسرت کرنے پر کیا پھیرنا، آؤ زلفے یار کی بات، زلفے یار کی یہ کوئی تھوڑا منہ کا ذائقہ بدلنے کے لیے تھا۔ ایک دو غزلیں پیش کرتا ہوں جناب۔ گرا تو ہوں میں لمبا فاصلہ طے کر گیا ہوں، واہ واہ واہ، پلمبا، گرا تو ہوں میں لمبے فاصلے طے کر گیا ہوں، واہ واہ کہ میں ٹوٹے پروں کے زور پر اٹھا، واہ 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 واہ، ٹوٹے پروں کے زور پر اٹھتا رہا ہوں، واہ واہ واہ، مجھے اسلاف سے ورثے میں فتنے بھی ملے، واہ واہ واہ، واجداد سے اسلاف سے ورثے میں فتنے بھی ملے ہیں، واہ پہ حسب استطاعت ان کے آگے ڈٹ گیا، واہ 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 ڈٹ گیا ہوں۔ واہ واہ واہ، یہ دیکھیے گا کہ پٹک دیں گے زمین پر، پٹک دیں گے زمین پر، آج کل کی بات ہے بس، واہ واہ واہ، پٹک دیں گے زمین پر جو شب، آج کل کی بات ہے بس، میں اپنے دوستوں پر بہت سجا، واہ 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 واہ، ستارے یہ دیکھیے
गाँव साहब तो नहीं मानते। शेर देखिए, सितारे मुझको जलती बुझती आंखें लग रही हैं। वाह वाह वाह, सितारे मुझको जलती बुझती आंखें लग रहे हैं। इन्हीं आंखों से शश पहलू जहाँ को देखता वाह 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 देखता हूँ, वाह वाह और मेरे उस फेल को वो बुजदिली करता करना, वाह, मेरे उस फेल को वो बुजदिली गर्दानता है। सहारा क्यों दिया दुश्मन को और पछतावा, वाह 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 वाह, सहारा क्यों दिया दुश्मन को अब पछता रहा। वाह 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 वाह, शेर देखिएगा कि निकलते हैं तड़प कर, निकलते हैं तड़प कर, अश्क हो या लफ्ज़ आंसू। वाह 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 वाह, निकलते हैं तड़प कर, अश्क हो या लफ्ज़ आसी। मैं चश्मों लफ्ज़ कम ज़र्फ़ी से तंग आया, वाह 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 वाह, तंगा दोबारा जी दोबारा जी दोबारा। निकलते हैं तड़प कर, अश्क हो या लफ्ज़ आसी। वाह वाह वाह, मैं चश्मों लब की तंग कम तंग आया हुआ। वाह वाह वाह, एक मुक्तसर बहर की गज़ल देखिए, रास्ता मैं बनाऊंगा, ऐसा मैं बनाऊंगा, रास्ता मैं बनाऊंगा यारो, तुम मेरे पीछे पीछे आ जाओ। रास्ता मैं बनाऊंगा यारो, तुम मेरे पीछे पीछे आ जाओ, वाह वाह और साथ चलने का रंग हो अपना, वाह, साथ चलने का रंग हो अपना, थाम कर हाथ मेरे साथ, वाह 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 जुबान वाह वाह, थाम कर हाथ मेरे साथ चलो और चाल देखो कभी सितारों, वाह, चाल देखो कभी सितारों की, हाल में अपने यूं न मस्त रहो, वाह वाह चाल देखो कभी सितारों की, वाह वाह वाह, हाल में अपने यूं न यूं ना मस्त मस्त रहो। अपनी पहचान चाहते हो मियाँ, वाह, हम अपनी चांद चाहते हो मियाँ, आईने से पुकारो, वाह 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 चाहते हो मियाँ, वाह वाह वाह, आईने से पुकारो, मुकालमा कर लो। दोस्ती ये नहीं तेरा बरा, वाह, दोस्ती ये नहीं तेरा बरा, वही रश्मि सवाल कैसे हो। वाह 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 वाह, वही रश्मि सवाल कैसे हो। वाह देखिएगा कि वक्त के हाथ में तमंचा है। वाह वाह, गौर साहब की तवज्जो जी, ज़्यादा जी। खास तौर पे ये जुबान का शेर है। हज़रत महमूद, वक्त के हाथ में तमंचा है। कौन जाने कहाँ पे खेत हो, वाह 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 वाह, कौन जाने कहाँ पे खेत रहो। और एक और गज़ल, शिकवाए परम, आप इंशाअल्लाह बोरियत महसूस नहीं करेंगे। शिकवाए रोज़ शबे तक भी करने न दिया, वाह वाह वाह, रोज़ो शबे तल्ख भी करने न दिया, मुझको एक शख्स ने नजरों से उतरने न दिया। वाह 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 वाह, एक शख्स ने नजरों से उतरने न दिया, और शेर देखिएगा कि आप बढ़ती ही न थी उसके रोए सादा से। वाह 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 वाह, इसलिए गीतों से मैंने संवरने न दिया। वाह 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 वाह, उसके रुखे सादा से। वाह वाह वाह, इसलिए गीतों से मैंने संवरने न दिया। और लज़्ज़तें हिजरे मुसलसल वाह, लज़्ज़तें हिजरे मुसलसल होती हैं, और कुछ उसकी मोहब्बत की मरने न दिया। वाह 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 शेर देखेगा कि वाह वाह वाह, वक्त के साथ कुछ अंगूर लगा था आने। वाह, वक्त के साथ कुछ अंगूर लगा था आने, अपने प्यारों ने मगर सबको भरने न दिया। वाह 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 लगा था
साथ मजबूर लगा था आने, वाह वाह, अपने प्यार में मगर वक्त को हरने न दिया, और है अना तेरे लिए दर्द जहां भर के सहे। वाह वाह, है अना तेरे लिए दर्द जहां भर के सहे, हाँ मगर खुद को बुलंदी से उतरने न दिया, वाह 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 वाह, तेरे लिए वाह वाह, दर्द भर के सहे, वाह वाह वाह, मगर खुद को बुलंदी से उतरने न दिया, वाह, कोई मुझ जैसा भी तन्हा होगा, करने न दिया, वाह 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 वाह, करने न दिया। और ये पंजाबी गजल और उसके बाद आपकी ਭਜਦਿਆਂ ਨੂੰ ਵਾਣ ਸਾਵਾਂ वाह वाह, ਭਜਦਿਆਂ ਨੂੰ ਵਾਣ ਸਾਵਾਂ, ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਭਜਦਿਆਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬੀ ਹੈ ਭਜਦਿਆਂ ਨੂੰ ਵਾਣ ਸਾਵਾਂ ਸਾਰੀ ਸਿੱਧੀ ਕਰ ਸਾਮੀ ਸਿੱਧੀ, ਨਹੀਂ ਜਿੱਥੇ ਨਾ ਠੀਕ ਹੈ वाह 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 वाह, एडी सामी सिद्धी गल है नहीं, एडी केड़ी गल है, ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਹੈ ਜਾਂ ਵੱਡੀ ਸਾਰੀ ਗੱਲ वाह ਜੇ ਸਰਦਾਰ ਜੀ ਵੀ ਬੈਠੇ ਨੇ ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਹੈ ਜਾਂ ਵੱਡੀ ਸਾਰੀ ਗੱਲ ਹੈ ਗੱਲ ਕਰੀ ਸੋਚ ਕੇ ਪਛਾਣ ਤੇਰੀ गल है वाह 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 गल करनी वाह वाह वाह, गल के पछाण तेरी गल है, ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਹੈ ਜਾਂ ਵੱਡੀ ਸਾਰੀ ਗੱਲ ਹੈ ਗੱਲ ਕਰੀ ਸੋਚ ਕੇ पछाण तेरी गल है, ਤੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਕਦੀ ਕਦੀ ਪੈ ਜਾਂਦੀ ਗੱਲ गल भी, वाह वाह, गल भी, ਕੀਤੀ ਕਦੀ ਕਦੀ ਪੈ ਜਾਂਦੀ गल भी, ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਇਹ गल ਗੱਲ ਵਾਲੀ वाले दी गल है, ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਨਹੀਂ गल वाले दी गल है, ਇਹ ਜਨਾਬ ਕੇ ਗੱਲਾਂ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚ ਤਾਰਕ ਸਾਹਿਬ जी जी ਗੱਲਾਂ ਗੱਲਾਂ ਵਿੱਚ ਗੱਲ ਕਰ ਵੀ ਤੇ कर भी तो चाहिदी, वाह वाह वो पढ़ते रहते हैं इनसे। ਹਾਂ ਗੱਲ ਕਰ ਵੀ ਤੇ चाहिदी, ਕੁਝ ਲਵੇ ਕੋਈ ਤੇ ਹੋਰ ਤੇ होर चंगी गल है, वाह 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 वाह, ਕੁਝ ਲਵੇ ਕੋਈ ਤੇ ये होर चंगी गल है, ਸੱਜਣਾ ਨੂੰ ਗੱਲ ਨਾ ਉਗਾਦੀ ਕਰੇ वाह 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 वाह, गल ना वगाती कदी मारिए, ਗੱਲ ਨਾ ਵਗਾਤੀ ਕਦੇ ਮਾਰੀਏ ਮੁੜ ਕੇ ਧਿਆਨ ਵਰਤੇ ਹੋਰ ਮਾੜੀ मोर मारी गल है, वाह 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 ਗੱਲ ਨਾ ਵਗਾਤੀ ਕਦੇ ਮਾਰੀਏ वाह वाह, ਮੁੜ ਕੇ ਧਿਆਨ ਵਰਤੇ ਹੋਰ और माड़ी गल है, वाह ਡਾਢਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਚੱਲ ਜਾਂਦੀ ਡਾਢੀ वाह, डाडियां दे नाल चल ਦੇ ਨਾਲ ਚੱਲ ਜਾਂਦੀ डाडी गल भी, ਮਾੜਿਆਂ ਨੂੰ ਥਾਂ ਉੱਤੇ ਮਾਰ ਜਾਂਦੀ ਗੱਲ वाह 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 वाह, साहब तो मार जाती गल, ਮਾੜਿਆਂ ਨੂੰ ਥਾਂ ਉੱਤੇ मार जाती गल है, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਿਆਣੇ ਫਟ ਫਟ वाह वाह वाह, कहते हैं सियाने ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਿਆਣੇ फट भर जांदा डांग दा, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਿਆਣੇ ਫਟ ਭਰ ਜਾਂਦਾ ਡੱਬ ਦਾ ਕਦੀ ਨਾ ਉਹ ਭਰਦਾ ਜੋ ਫਟ ਪਾਉਂਦੀ वाह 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 वाह, ਭਰਦਾ ਜੋ फट पांदी गल है, वाह वाह वाह, कोई गल कर चज दी, ਯਾਰ ਕੋਈ गल कर चज दी, ਸਿੱਧੀ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਜਲੇਬੀ ਜੀ ਗੱਲ वाह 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 जी, बहुत सही, और अब आप पहुंचे हैं वहीद शाह साहब। वहीद शाह साहब इससे पहले कि कुछ कहें- सदर सदर महफिल, हाँ, सदर महफिल कुछ कहें उनके लिए भी मैं कुछ कहना चाहूँगा कि वहीद शाह ने मोहब्बत की है या नहीं की है, लेकिन इनकी शायरी में यकीनन मोहब्बत की है। इनकी गज़लें और नज़रें हमें उन आँखों के रूबरू आती हैं जिनमें अनकही मोहब्बत के अल्फाज अशरों की सूरत में जवाब हैं। जनाब वहीद नशा, घूम गई है जी जी अक्स बनता है कभी वहम गुमा बनता धुआं बनता, है अक्स बनता है कभी वहम गुमा बनता है वो मेरे ख्वाब की ताबीर कहाँ बनता है वाह वाह वाह, अक्स बनता है कभी वहम गुमा बनता है, वो मेरे ख्वाब की ताबीर कहाँ बनता है, वाह वाह वाह,
آتش عشق جلاتی ہے بدن کو لیکن واہ واہ سونا بنتا ہے نہ اب کوئی دھواں بنتا ہے واہ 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 آتش واہ عشق جلاتی ہے بدن کو لیکن واہ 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 سونا بنتا ہے نہ اب کوئی دھواں بنتا ہے اور ایک قطرہ بھی تسلسل سے ٹپکتا ہے اگر واہ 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 ایک قطرہ بھی قطرہ بھی تسلسل سے ٹپکتا ہے اگر واہ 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 کہتے ہیں کہ پانی پہ لوگ کہتے ہیں کہ پتھر پہ نشان بنتا ہے واہ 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 ایک قطرہ بھی تسلسل سے ٹپکتا ہے واہ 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 کہتے ہیں کہ پتھر پہ نشان بنتا ہے اور اب تیری یاد رلاتی ہے شب و روز مجھے واہ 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 تیری یاد رلاتی ہے شب و روز مجھے واہ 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 تیرا نقش سر آب رواں بنتا ہے واہ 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 اب تیری یاد رلاتی ہے شب و روز مجھے واہ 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 اب تیرا نقش سر آب رواں نظم بھی جی جی تھوڑے کو اختیارات دورے اختیارات کا ناجائز فائدہ نہیں کرتا شاید میں رہنا ہے شاید پہلا کدی نہیں اٹھایا کسی دوزخ میں رہنا ہے اسی اسی دوزخ دوزخ میں رہنا ہے آپ نے ذرا سی دیر کو میں نے کھلی آنکھوں سے دیکھا تھا کوئی سپنا محبت کا واہ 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 ذرا سی دیر کو میں نے کھلی آنکھوں سے دیکھا تھا کوئی سپنا محبت کا تمنا تھی میری بس یہ دل و جہاں سے تمنا تھی واہ دو سانسیں جو باقی ہیں تیری غربت میں کاٹوں میں تمنا تھی میری بس یہ دل و جہاں سے تمنا تھی یہ دو سانسیں جو باقی ہیں تیری غربت میں کاٹوں میں کسی جنت میں کاٹوں میں واہ مگر محسوس ہوتا ہے تیری باتوں سے لگتا ہے مگر محسوس ہوتا ہے تیری باتوں سے لگتا ہے گناہ گار محبت کو تیری غربت کی جنت میں اجازت مل نہیں سکتی واہ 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 گناہ گار محبت تیری باتوں سے لگتا ہے گناہ گار محبت کو تیری غربت کی جنت میں اجازت مل نہیں سکتی محبت مل نہیں سکتی سو میری جان تجھ کو بس تیری جنت مبارک ہو مجھے تو عمر بار شاید اسی دوزخ میں اسی دوزخ میں اسی دوزخ میں اس کے بعد اگلے میرے خیال